यूं तंगन एरस अइमे मासूमीन अइमे बकी ngन एरस ज़ियारत दा चाहिए इंशाअल्लाह ngन एरान नसीब शुक लेसन अइमे बकी मजलूमिन हा दरे ngन एरान करबला चार गोस नरी सम बस ngन एरान शराइत पक ngन एरान फराहम यो नरी अइमो लंगतेस करबला काज़मेन सामिरा तमाम गामा ngन एरान लची ज़ियारत दा सियुंगे लेकिन अइमे बकी अलैहिमुस्सलाम जब तंगन एरान इस्तिताअत जिसूं से मेद पंगन एरान मन शायन नमेद ज़ियारत लगन एरान मदीने चौक पचुंग इस्तिताअत प यूं मना हज ngन एर जिंगा ते पन सन हज बारगोस देगर अइमे बकी ngन एरान ज़ियारत बारगोस दरे के अय्याम को इन दसनारिना ज़ियारत बखंची खुसूसन अय्याम कोरोना ज़ियारत बखंची सलाम तंगंची मनमे हत्ता ngन एर तो इमाम बाकर अलैहिस्सलातु वस्सलाम fi शहादत नम यौम इमाम fi शहादत हफ्ते ज़िलहज्जा इमाम fi शहादत मुशद इमाम बाकर शहादत जगह बकीन उसों में चेद ज़मान पे हाजिन तमाम गमा मिन आयत तो इंशाअल्लाह ngन एर उम्मीद पे जिनिस मजालिस बरकत ngन एरान ला इंशाअल्लाह हज नसीब सो ngन एरान ला मदीनी ngन एरान ला ज़ियारत का नसीब सो जसनारी न फजीलत पुगिन लम्मा सुइला मा लिमन ज़ियारा अहद मिनकुम क़ाल कमन ज़ारा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चिगस्ती जूनी यंतना लका तो ज़ियारत बना या क़ुबूर अइमल ज़ियारत बना मंज़लत न मकाम ब सवाब पुची निज़र बना न रसूलुल्लाह लची बस ज़ियारत तो बस जरिया मकाम इमाम अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम fi फसल मोले मन ज़ारा जअफरा व अबाहु गासु कि जअफर इमाम सादिया fi पुनो खुई बावल इमाम बाकर fi पुल ज़ियारत का तो बना दी लम यश्तकी ऐनहु मिकु हमेशा कोई सालिम नुशैन छंपा माला शैन मी गजर ममान मोचमी वलम युस्तिब सुगमन को कभी गिरफ्तार शचमीन मरी शचमीन वलम युमिद मुब्तला सो से फकीर सो से अनमत सो से नाचार सो से को दुनिया के ना चाचा पैगंबर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शख्स का सल मले या अली मन ज़ारनी फी हयाती औ बाद ममाती या अली गासु जिंगल ज़ियारत का तबन नंगी हयात या ममात है नो उलमाए मजलिस ने तुल्लाब मजलिस गया ngन एरान ला शुद बाद हयाती बाद ममात दिन अइमे मासूमिन को लमिन जो खुद रसूल हयात न ममात मन युद में ngन एर आरजू पे पैगंबर जब दीदार मुबारक पुरस्ता ngन एरान ला नसीब मसूले ngन एरान ला बकी मदीने ngन एरान ला ज़ियारत का सुन इंगार ngन एर पैगंबर जब पुरस्ती बस ज़ियारत बस ngन एरी तस्माउ कलामी ngन एर स्पराउन सोचा इन इमाम दरे ngन एरा इमाम रज़ा हरम ज़ियारत ला छन अइमुल ज़ियारत ला छना इंगार ngन एरा इमाम हुजूर ngन एरा गया ngन एर एतकब तो पोशैना हयात न मामा अइमुल मन युद में औजार का की हयात का पैगंबर जब कसल मुले औ बाद मौत का या अली एरा ज़ियारत बो चियारा हयात का यो देरा दुनिया दे शहादत उसके तुम्हें औजार इब्नई का फी हयातिहिमा औ बाद मौतिहिमा यानी मी उन्नीस का हसन हुसैन ज़ियारत बनरी ज़मीन लहु यौम क़यामा क़यामत जंगा मिन शेद अन उखल्लिसहु मिन अहवालिहा व शदाइदिहा क़यामती अहवाल ना शदाइद को निकंगत को खल्लास बचाइन नजात चाहिए तदुंगा ने रिफा रसूल दा उलमा को क़यामत चीन जर बनंगा ने अराला क़यामत तस्करा शान इंसान मुमिन हकीकी को यकीन खन को क़यामत जर बना दरबुंगे जिक्से हज़रत ज़करिया पैगंबर या हज़रत यहया पैगंबर चिक पुला मजलिस नु असलन तस्करा बागन ममत प क़यामती तस्करा बदस नारग नस्नल लस्tet प आया हज़रत यहया चिक मजलिस दु गया min दु यहया चिक मजलिस का त्योन तस्करा बा ममत पलो यक्ष क़यामत तस्करा सुद मजलिस पे नु पता में पिन हज़रत यहया चिक हुजूरियत या मजरे हज़रत यहया की क़यामत अहवालात कुन सोरबन मीन सोरबर बेहोश सोलो जुन खुदा पैगंबर क़यामत ज़रबन यौमुल हस्र वन नावा क़यामत जब पे मुमिन को नांगयोते क़यामत जब पे गुनाहगार को नांगयोते ओदी हालात पे नो नजात बख्श करते नंगन एरान लम चिका तो दस नारी ना पैगंबर जब पे ज़ियारत दिन
ایمون زیارت این علی مرتضی زیارت این حسن حسین زیارت این زیارت تمام کاما نصیب سون زناری نه راه چی لام چی نه هرال نجات شي حتى أسيره معي في درجتي يقول ليس مهمنا حتى ناسكو كرشين غير درجة کا پیغمبر چخ په درجه پیغمبر چخ په درجه غره نه نه تخفض درجه کې شرط لګي درجه په کار باندې پوره چوه انساني روح په پیغمبر روح په صفایت نو پر وځي انسان رفتار کردار گفتار تمام علی دکان تمام گامه کې لا شین علی دکان تمام گامه کې زیارت د نه نه جو فقط دسو کا نه زیارت باندې نه نجات چې نه دنیا یک آزادانه نه زندگی نه خوشی نه چی به زندگی باندې نه خیر اسلام شریعت دایره دوست نه یارس که تو زندگی کا تو بس دست نارگ نه نه یاران چین نجات نی پیغمبر چخ پینگان یاران درجه گرفت چین نه یاری زمره کن کن نه یاری رفتار کردار گفتار تمام گامار پیغمبر سمخیات چنا پیغمبر چخ اخلاق پچیوت پین ائمه قبور اخلاق رفتار کردار در نه یاری امام صادق علیه السلام چخ پی مکتب نه یاران افتخار نیم با سبق زدن یوتان گی سبقونه کا عمل کا تو سون زسنارک نا مقام عمل مستنخیات تصخ جوس نارک و جو امام صادق شاگرد انسو درسیک چناری درجه چو چاین گی درجات تمام گاما چاین گوین خود بقیل ارزش قیمت هم پیغمبر شق به زمانه هم خود پیغمبر شق په سرزمین بقی فضیلت من بیان بس خود بقیه نو شاخص ترین بود که خود پیغمبر فضیلت و پیغمبر